लागे रे, लागे रे। छागे रे, छागे रे, छागे रे। लागे रे। जीना हराम हो गे हे मोर बेटी के। फूल सरी पाल पोस के तुम्हर बाबू संग बिहाव करे हंव, इही दिन देखे बर हे। जब ले शादी होय हे, एक दिन चैन नइ हे। दमांद त दमांद, घर भर के अत्याचार करत हो। बारा घची कर डरे हो मोर लइका के तुमन। मैं तो आजेच तुम्हर मन के नाम से पुलिस में जाकर रिपोर्ट लिखाने वाला हूँ। दहेज के केस में घर के एक एक आदमी ला फंसाहूँ, तब समझ में आही चंपालाल का चीज हे। एक मिनट चंपालाल जी, रुको तो। आज दशरथ, का बात हे बिसाहू? ये चंपालाल ह काबर बिगड़त तुम्हर ऊपर में? तैं तो जानत हस गिरधारी भैया, मोर बाबू ह चंपालाल के बेटी संग लव मैरिज करे हे, अउ हमन बेटा अउ बहू ला घर में लेके आए हन। फेर पता नहीं बहू ह का सोच के हमन ला अउ बेटा ला परेशान करत हे। तलाक के कागज में साइन कर कहिके बेटा अउ हमन ऊपर दबाव बनावत हवे। नानकुन लइका ला देख के हमन ओला कुछ नहीं कहत हन, इही पाय के ओहा दहेज केस में फंसाए के चलते धमकी देवत हे। आनी बानी के भाषा ला बोलथे भाई, हम ओकर बाजू में रहिथन अउ अपन आँखी ले देखथन। याने कि तुम्हर समधी बहुत बड़े पिक्चर हे। चलो बाहर। बहुत बड़े गलतफहमी हे तुम्हर से चंपालाल जी। ये मन ला अउ ये गांव ला दोष झन देवव। अउ सुन, तुम्हर बेटी बहुत ऊंचा ख्वाब वाली हे। ये गांव ला अउ यहाँ के आदमी मन ला समझ नहीं पाए हो अभी तक के। ये गांव के रिकॉर्ड हे, जौन भी बेटी यहाँ बहू बन के आए हे, बहू कम, बेटी बन के ज्यादा रहे हे।